अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट, मैं हूं प्रोफेसर अब्दुर्रहमान। और आज हम जो है अपने प्रोज सेक्शन में से जो कि तीसरा चैप्टर है वाई बॉय फेल इन कॉलेज बाय हार्वर्ड हॉक्स के सबक को जो है डिस्कस करेंगे और इसके डिफरेंट एस्पेक्ट को भी देखेंगे और इसकी समरी को भी डिस्कस करेंगे और इसके साथ साथ जो है जो मोस्ट इंपॉर्टेंट क्वेश्चन एंड आंसर हैं उनको भी डिस्कस करेंगे। तो आप तमाम लोगों ने जो है इस वीडियो को आखिर तक देखना है ताकि जो है आप लोग को समझ आए कि इसके अंदर जो डिस्कोर्स हमने पेश किया है वो किस किस तरह की जो है चीज़ें थी जो कि हमने यहाँ प्रेजेंट किया है। बिफोर स्टार्टिंग आवर लेक्चर इट इज़ रिक्वेस्ट यू टू सब्सक्राइब दिस चैनल ताकि आपको इस तरह की वीडियो जो है वो मिलती रहें। लेट्स स्टार्ट आवर लेक्चर। द फर्स्ट वन इज़ अ रीज़न फॉर द फेलियर इनटू 7 सब डिवीज़न। उन्होंने जो है इस सबक के अंदर जो है 7 जो है हमने पॉइंट लिए हैं जो कि फेल होने की वजह बनते हैं स्टूडेंट के दरमियान जो कॉलेज में अटेंड करते हैं क्लासेस। तो पहली जो है रीज़न जो है वो ये है, फर्स्ट कैटेगरी वो स्टूडेंट्स की है जो कंसंट्रेट नहीं करते, जो तवज्जो नहीं देते और इसके साथ साथ लैक ऑफ कंसंट्रेशन की वजह से वो एक्टिविटीज़ को नर्वसली करते हैं और सही तौर पर कर नहीं पाते, जिसकी वजह से उनका काम उसी तरह रहता है। अगर हम देखते हैं दूसरी को तो यहाँ पे जो है उन्होंने यहाँ पे ये बताया गया है कि यहाँ पे दो स्टूडेंट ऐसे हैं जो कि हमेशा कम इंटरेस्ट दिखाते हैं और वो उनके जो वालिदैन होते हैं उनके ऊपर जो है मिस्टेकन एम्बिशन होती है, यानी कि वो उनके वालिदैन उनसे बहुत उम्मीदें लगा के बैठे होते हैं और वो उन उम्मीदों की वजह से और उन प्रेशर की वजह से जो है वो अपना कोई भी चीज़ सही तौर पर नहीं कर पाते और उनकी जो इंटरेस्ट होती है उसके अगेंस्ट उनके वालिदैन जो है उनको कह रहे होते हैं कि ये करें। और ये इंटरेस्ट के अगेंस्ट करने का मतलब ये है कि वो अपनी उस चीज़ को हासिल नहीं कर पाते और कॉलेज की पूरी अपॉर्चुनिटी जो होती है उसको ज़ाया चली जाती है। और कॉलेज एडमिनिस्ट्रेशन की भी ये एक ड्यूटी है कि वो उनको जो है काउंसिल करें और बताया है कि वो कौन सा सब्जेक्ट है जो वो चूज़ कर सकते हैं और कौन सी वो फील्ड है, कि उनकी पर्सनल इंटरेस्ट को भी देखते हुए। अगर हम इन चीज़ों को नहीं देखेंगे तो फिर हम नहीं कर पाएंगे। अगर जो है तीसरी तरह का स्टूडेंट जो है ओवर कॉन्फिडेंट होते हैं, जहाँ पे उसने ब्रिलियंट स्टूडेंट की बात की है जो ओवर कॉन्फिडेंट होते हैं और अपने काम को जो है इग्नोर कर देते हैं, करते नहीं हैं। और क्योंकि उनका एक मेंटली तौर पर ना एक जहन सेट हो चुका रहता है और वो अपने आप को ब्राइट स्टूडेंट कहते हैं और वो ये समझते हैं कि जिस तरह हमने मैट्रिक के अंदर जो है और हमने थोड़ी सी एफर्ट पुट की थी और आफ्टर गिविंग लिटिल बिट रिस्पॉन्स टू स्टडी दे हैव गॉट गुड मार्क्स, उन्होंने बहुत अच्छे मार्क्स किए हैं। तो उनकी वजह से उसी तरह सिमिलरली जो है हम यहाँ कॉलेज में भी जो है इसी तरह की थोड़ी सी एफर्ट करेंगे और अच्छे मार्क्स ले जाएंगे। लेकिन उनको ये नहीं पता होता कि क्योंकि कॉलेज के अंदर जो अटेम्प्ट करने की कम्प्लिकेशन और एप्लीकेशन है वो टोटली डिफरेंट है और इसी तरह जो है स्कूल की जो है वो एक नया वेंचर है। तो स्कूल और कॉलेज को जो है एक जैसा नहीं करना चाहिए। तो ओवर कॉन्फिडेंट होने की वजह से भी क्या है कि उनकी सारी की सारी जो एक्टिविटीज़ होती रह जाती हैं और वो नहीं कर पाते। अगर हम देखें तो चौथी देखते हैं कि प्रॉब्लम जो है वो हमारा फिज़िकल और मेंटली प्रॉब्लम है। अक्सर जो है हमारे कॉलेजेस के अंदर जो है ये प्रॉब्लम एग्जिस्ट करता है, लेकिन हमें हमारे जो डेवलपिंग कंट्री उनके अंदर जो है इस चीज़ की बड़ी कमी है कि उसने राइटर ने हार्वर्ड हॉक्स ने ये बात की है कि इफ़ वी हैव अ कोऑपरेशन बिटवीन द फैकल्टी, टीचिंग स्टाफ एंड द डॉक्टर, सच काइंड ऑफ प्रॉब्लम कैन बी ओवरकम। यानी अगर हमारे कॉलेज की जो असातिज़ा कराम है जो पढ़ाते हैं और इस तरह के जो है जो कॉलेज के डॉक्टर उनके दरमियान एक म्यूचुअल कोऑपरेशन होगी तो इस तरह के मामला से हम बहुत निकल सकते हैं। तो इसका मतलब क्या है कि कॉलेज के डॉक्टर और प्रोफेसर या टीचर के दरमियान जो है कोऑपरेशन का मतलब क्या है? मतलब यह है कि मिसाल के तौर पर एक टीचर क्लास लेता है और एक तालिब इल्म को जो है मेंटली तौर पर जब फिज़िकली जो है वो क्लास के अंदर उसकी परफॉर्मेंस ठीक नहीं जा रही, यानी एक बच्चे के अगर सर में दर्द पड़ता है तो रोज़ाना वो सर पकड़ कर बैठा होता है तो वो पढ़ नहीं पाता, वो कोई एक्टिविटी नहीं कर पाता। तो इसकी वजह से क्या है कि वो तालीम के अंदर उसका बड़ा हर्ज होता है। तो अब ये प्रोफेसर और टीचर की ही ड्यूटी है कि ही शुड आल्सो रिपोर्ट टू द कॉलेज डॉक्टर, कि वो डॉक्टर को बताया कि ड्यूरिंग लेसन जो है इसको इस तरह के प्रॉब्लम आ रहे हैं जिसकी वजह से इसका पढ़ाई का जो है मेहार वो ठीक नहीं हो रहा। तो ये वो रीज़न है कि मेडिकल जो मेडिकल मेंटली और फिज़िकल जो है
हेल्थ के बारे में, क्योंकि ये एक सीरियस मसला है जिसकी वजह से अक्सर स्टूडेंट जो है वो टाइम तो पास कर जाते हैं लेकिन वो कामयाब नहीं हो पाते। तो इस चीज़ को भी जो है कॉलेज और असातिज़ा के दरमियान म्यूचुअल कोऑपरेशन की बात की गई है, तो ये एक रीज़न हो सकती है। नेक्स्ट जो है पाँचवीं जो है वो है डिज़र्विंग स्टूडेंट्स की, क्योंकि हमारे जैसे डेवलपिंग कंट्रीज़ के अंदर जो है हमारे यहाँ बहुत से डिज़र्विंग स्टूडेंट होते हैं जो कि बज़ाहिर बहुत अच्छे तालिब इल्म होते हैं, लेकिन फाइनेंशियल प्रेशर की वजह से क्या है वो नहीं कर पाते। अगर हम फाइनेंशियल प्रेशर को देखें कि आज के जिस तरह मटेरियलिस्टिक दौर चल रहा है और डेवलपिंग कंट्री के अंदर एक तालिब इल्म जो पढ़ाई के साथ साथ जो है वो काम भी करता है, उसके लिए ये बड़ा मुश्किल हो जाता है कि वो पढ़ाई भी करे और साथ साथ अर्निंग भी करे, और ये बिल्कुल जो है सेहत और मामूल के बिल्कुल ख़िलाफ़ है। और ऐसा करने से क्या है, राइटर कहता है कि ना सिर्फ वो जो है अच्छी एजुकेशन हासिल कर सकता है तालिब इल्म, और ना ही वो अच्छी पढ़ाई कर सकता है, क्योंकि इस तरह दोनों का लॉस होता है, दोनों के डेट्रीमेंट है, और इसकी वजह से कि वो आगे नहीं बढ़ सकता। और किसी तरह भी हो तो इस चीज़ से बचा जा सके। एक रीज़नेबल कंट्रीब्यूशन तो वो अपनी पढ़ाई के दौरान कर सकता है और अपने वालिदैन का वज़न कम कर सकता है, लेकिन सारे का सारा वज़न जो है तालिब इल्म के ऊपर लाद देना कि आपने इंटायर जो है कॉलेज का ख़र्चा और अपनी पढ़ाई का ख़र्चा उठाना है, तो ये बिल्कुल इस चीज़ से बचना चाहिए, ऐसा नहीं करना चाहिए, राइटर ने कहा है, क्योंकि ये वालिदैन की ड्यूटी है, क्योंकि वालिदैन ही उस तालिब इल्म को इस दुनिया में ले आए थे और उसकी तमाम ज़रूरियात ज़िंदगी को पूरा करना ही वालिदैन का फ़र्ज़ है। तो हमें इस किस्म की जो है चीज़ों से बचना चाहिए। मिसाल के तौर पर उसने एग्जाम्पलीफाई भी करता है कि एक तालिब इल्म जो कि क्लासें लेने के बाद शाम को जो है वो 8 से 9 बजे अगर काम करता है, तो रात गए तक 2 बजे या 3 बजे तक अगर काम करता है, तो वो इस काबिल नहीं है कि वो कॉलेज की सारी चीज़ों को कर पाए। और ऐसा करना जो है एक जो है ब्लड ट्रांसफ़र करने का, ट्रांसफ्यूजन का अमल है, जो कि नहीं करना चाहिए। इस तरह क्या है उसकी सेहत के ऊपर भी बड़ा असर पड़ता है और इसके साथ साथ उसकी पढ़ाई के ऊपर भी बहुत ज़्यादा असर पड़ता है। सिक्स्थ रीज़न जो है उसको हम डिस्कस करते हैं, दैट इज़ वेरी वेरी इंपॉर्टेंट, कि वो क्या है। सिक्स को देखते हैं कि इंटरेस्ट जो है गेम और लिटरेरी एक्टिविटीज़ के अंदर। कुछ हमारे वालिदैन जो है ऐसे हैं जो ये समझते हैं कि कॉलेज के अंदर जो गेम्स और लिटरेरी एक्टिविटीज़ होती हैं वो सही नहीं होती, और उनको जो है करना शायद जो है फुल टाइम करना जो है सही नहीं है, और कॉलेज की जो है वो दूसरी पढ़ाई उनको पर तवज्जो देनी चाहिए, और ऐसा टाइम जो है कम लोगों को देना चाहिए। तो राइटर ने हमें ये कहा है कि ये जो है कोई ख़ास रीज़न नहीं है फेलियर की, कि लेकिन अगर एक आदमी जो है एथलेटिक्स की तरफ जाना चाहता है और गेम्स की तरफ तवज्जो देना चाहता है, तो उसको एज ए प्रोफेशन लाना चाहिए, ताकि वो क्या है कि एक प्रोफेशनलिज्म की तरफ जाए और अच्छा एक खिलाड़ी भी साबित हो। ऐसा करे कि ऐसा करने से, क्योंकि वो एक प्रोफेशनल मैन बन सकता है और प्रोफेशनल मैन बनना भी एक कामयाबी की बात है। तो हमें इस तरह की चीज़ों से ये कोई बज़ाहिर नहीं लगता कि इस तरह की कोई चीज़ हो सकती है, लेकिन ये भी एक फेलियर की वजह राइटर ने बताई है। सातवें पॉइंट को डिस्कस करते हैं कि वो लोग जो इस चीज़ की तरफ जो है तवज्जो नहीं देते और इस तरह फेल हो जाते हैं, और वो पूरे के पूरे कॉलेज को जो है एंजॉय करने के लिए आते हैं, उनको उसने लेज़ी ब्लफर के तौर पर इस्तेमाल किया है, जो इनका कोई ऑब्जेक्ट नहीं होता और सिर्फ वो जो है खुशी के लिए आते हैं, और इसके साथ साथ जिस तरह वो कॉलेज में आते हैं इसी तरह चले भी जाते हैं, और इस तरह वो अपना ऑब्जेक्ट ऑफ लाइफ उनका कोई नहीं होता, और इस तरह करने से वो बिल्कुल नहीं ले सकते कोई भी चीज़। तो हमें इस तरह जो है लेज़ी ब्लफर भी नहीं बनना चाहिए, इसकी ये रीज़न भी हो सकती है। अब इन तमाम रीज़न जो है इनको हम किस तरह जो है हेल्प आउट कर सकते हैं स्टूडेंट्स को जिनके अंदर ये बीमारियां हैं, ये इस तरह की चीज़ें हैं। तो अगर हम देखें तो आथर ने जो है इसका सल्यूशन भी दिया है कि हमें स्टूडेंट को किस तरह मदद करनी चाहिए और उनके सब्जेक्ट और कैरियर को जो है किस तरह देखना चाहिए, और उनके जो है फाइनेंशियल प्रेशर्स को जो है किस तरह देखना चाहिए, और जहाँ पे उनको ज़रूरत हो तो वहाँ हमें उनको सपोर्ट भी करनी चाहिए। लेट्स सी, देखते हैं कि राइटर ये कहता है कि हमें मेडिकल एक्सपर्ट्स से भी रब्ता करना चाहिए, और फ्रॉम टाइम टू टाइम जो है उनकी चेकअप भी करवाना चाहिए और देखना भी चाहिए, और इस तरह की चीज़ें अगर हम देखेंगे तो बड़े पैमाने पर इन चीज़ों से बचा जा सकता है। सेम स्पोर्ट्स जो है एक अहम किरदार अदा करता है, और ज़्यादातर तालिब इल्म जो है वो नेशनल लेवल के ऊपर भी जाकर खेलते हैं। कॉलेज से बात हो गए तो उनका सारे का सारा टाइम जो है इन गेम्स के अंदर जो है स्टक अप हो जाता है। तो
اس طرح کی چیزوں سے کیا ہے کہ وہ پروفیشنل بن سکتے ہیں، اور یہ کوئی ریزن نہیں کہا جا سکتی۔ پھر وہ لیزی برفر کے بارے میں بات کرتا ہے کہ وہ صرف جو ہے وہ لرننگ ایکسپیرینس کا بڑا سلو ہوتا ہے اور وہ نہیں کر پاتے اور صرف وہ ٹائم پاس کرنے کے لیے آتے ہیں، تو اس طرح کی اس کی توجہ کو بہتر کرنا چاہیے۔ لیٹس اسٹارٹ آور کوسچنس۔ اب ہم آنسر کوسچن دیکھتے ہیں جو کہ ہمارے ایگزام پوائنٹ آف ویو سے بڑے امپورٹنٹ ہے۔ According to the author, there are some boys who fail because they do not try. Who are they? Can we help them? رائٹر کے مطابق جو ہے وہ کس قسم کے لوگ ہیں جو ٹرائی نہیں کرتے، اور وہ کون سے لوگ ہیں، کیا ہم ان کی مدد کر سکتے ہیں؟ تو these are those boys who do not have a aim of life. بھی ایسے لڑکے ہوتے ہیں جن کا aim of life کوئی نہیں ہوتا، اور وہ کوشش کرنے کی ایک ٹرائی کرنے کی کوشش ہی نہیں کرتے۔ اس کو اگر ہم جو ہے پراپر طریقے سے گائیڈ کیا جائے، ان کو بتایا جائے، تو اس طرح ہم ایسے اسٹوڈنٹس کو جو ہے آگے لانے سے، ان کو فیل ہونے سے بچا سکتے ہیں۔ دوسرا کوشچن ہے ہاؤ ڈو مسٹیکن ایمبیشن آر دا پارٹ آف بوائز اینڈ دیئر پیرنٹس ٹو فیلئر آف دا بوائے، کہ ہماری مسٹیکن ایمبیشنس کون سی ہیں جس کی وجہ سے کیا کہ ہم بچے جو فیل ہو جاتے ہیں کہ والدین جو ہے ان کو پر امید لگا دیتے ہیں، ان کو فورس کرتے ہیں کہ آپ نے یہ چیز کرنی ہے، وہ کون کون سی ہیں جس کی وجہ سے بچوں کا فیلئر ہوتا ہے۔ اس کو ہم دیکھتے ہیں کہ مسٹیکن ایمبیشن جو ہے جو پیرنٹس کے پارٹس پر ہوتی ہیں وہ ناکامی کی ایک وجہ بنتی ہے، کیونکہ اسٹوڈنٹ وہ کرنا ہی نہیں چاہتا جس کی اس کی انٹرسٹ ہے، جبکہ پیرنٹس اس کے لیے وہی چن رہے ہیں جو اس کی انٹرسٹ کے اگینسٹ ہے۔ تو ہمیں برکر ان تمام چیزوں سے بچنا چاہیے تاکہ اسٹوڈنٹس کی پڑھائی کا لاس نہ ہو۔ اگر ہم کوشچن نمبر 3 کو دیکھیں، there are some boys who have done it well at school but to make their mark at college. Who are they? Do you have such boys in college in your country? کیا ہمارے ملک کے اندر بھی ایسے لوگ ہیں؟ یہ خصوصاً بات کر رہا ہے جو برائٹ بوائز کی بات کر رہے ہیں، جو کہ اسکول کے اندر انہوں نے تھوڑی سی ایفرٹ کے ساتھ جو ہے شاندار پرفارمنس لی ہوتی ہے، تو ان کی بات کر رہا ہے کہ شاید یہ کالج میں بھی اسی طرح کر سکتے ہیں۔ تو کیا آپ کے پاس جیسے ہیں؟ تو these boys are the bright and intelligent boy. یہ لڑکے وہ ہوتے ہیں جو برائٹ ہوتے ہیں، شاندار ہوتے ہیں، لیکن وہ کام نہیں کرتے۔ they are وہ اوور کانفیڈنٹ ہوتے ہیں and fail in college. such boy can be found in the college in every country. ours is no exception. صرف ہم ہی نہیں ہیں، اس کے ساتھ ساتھ دوسرے ممالک کے اندر بھی جو تھوڑے سا وقت لگا کر جس طرح پچھلی کلاس میں انہوں نے پرفارمنس دی تھی، وہ یہ سمجھتے ہیں کہ اسی طرح کی پرفارمنس آگے وہ کریں گے اور کامیاب ہو جائیں گے۔ لیٹس کم ٹو دا فورتھ کوسچن، ہاؤ ڈز فائنینشیل پریشر لیڈ ٹو دا فیلئر آف اسٹوڈنٹ ڈسکرائب ان دا لیسن، ڈو یو ہیو سملر کیسز ان یور کنٹری؟ کس طرح جو ہے ہمارا جو مالی دباؤ ہوتا ہے وہ اسٹوڈنٹ کو فیل کر دیتا ہے۔ پور اسٹوڈنٹ ہیو ٹو ڈو سم جاب ٹو میٹ دیئر ایجوکیشن ایکسپینسز، جو غریب طالب علم ہوتے ہیں اپنی ضروریات زندگی کو میٹ کرنے کے لیے ان کو کام کرنا پڑتا ہے۔ the dual exertion affect their health and studies، ان کی جو یہ اس طرح کی معمول ہوتا ہے اس کی ہیلتھ اور اسٹڈی دونوں کو افیکٹ کرتا ہے، اینڈ اس طرح کے کیسز ہر ملک کے اندر جو ہے وہ پائے جاتے ہیں، تو اجتناب کرنا چاہیے ان چیزوں سے۔ کوشچن نمبر 5 ہے to what extent does the question of health lead to failure of the college? How far can the college authority with their medical officer help student in such cases؟ کہ 5ویں کوشچن میں وہ کہتے ہیں کہ کس طرح جو ہے جو صحت کا مسئلہ ہے وہ ناکامی کا باعث بنتا ہے، اس کو ہم نے دیکھنا ہے، اور کس طرح کے کالج کی انتظامیہ جو ہے اس کے معاملے میں کیا کر سکتی ہے، اس کو ہم دیکھیں گے۔ تو بوتھ فزیکل اینڈ مینٹل ہیلتھ از اے ویری امپورٹنٹ، جو ہمارا ذہنی ہے اس کے ساتھ ساتھ جسمانی صحت جو ہے وہ بہت ضروری چیز ہے اسٹوڈنٹس کے لیے۔ اگر اسٹوڈنٹ جو ہے وہ کسی وجہ سے بیمار ہے تو اور وہ بیمار اس کی وجہ سے اپنی پڑھائی کے اوپر کنسنٹریٹ نہیں کر پاتا، جس کی وجہ سے وہ ناکام ہو جاتا ہے، اور اس طرح کا بچنا چاہیے۔ کوشچن نمبر 6 ہے what place would you accord to the sportsman in college؟ آپ کالج میں جو ہے اسپورٹس مین کو کہاں پہ رکھتے ہیں، کہاں پہ دیکھتے ہیں؟ the main purpose of the college is to impart education، جو کالج کا اہم مقصد ہوتا ہے کہ وہ تعلیم دینا اس کا ہوتا ہے۔ اسپورٹس مین should be given respectable position in the college، جتنے بھی اسپورٹس مین ہوتے ہیں انہیں ہمیں کالج میں جو ہے ایک قابل عزت جگہ دینی چاہیے، but they should not be allowed to neglect their study in any cost، لیکن وہ اپنی پڑھائی کو بالکل نیگلیکٹ نہ کریں، پڑھائی کو اسی طرح کرتے رہیں، بلکہ پڑھائی پہ اوپر تاکہ کوئی حرج نہ آئے۔ کوشچن نمبر 7 there are
some student who join the college for the fun of it, should we be allowed to stay? کچھ طالب علم جو ہے وہ فن کی غرض سے جو ہے ہمارے کالج میں داخلہ لیتے ہیں، کیا ہمیں ان سے اوائڈ کرنا چاہیے؟ اسٹوڈنٹ who join college for the fun, they should not be allowed to stay because they can spoil other student as well. ایسے طالب علم جو صرف فن اور ٹائم پاس کرنے آتے ہیں، جیسے کہ لیزی بلفر کی انہوں نے بات کی تھی، وہ صرف جو ہے ٹائم پاس کرنے آتے ہیں اور اس طرح جو ہے جو دوسرے طالب علم پڑھنے والے ہوتے ہیں ان کو بھی جو ہے وہ بالکل خراب کر دیتے ہیں، تو ان کو ہمیں الاؤ نہیں کرنا چاہیے۔ Question number 8, who are lazy bluffer? What should be done about them? That is very important question. Lazy bluffer are students who join college without any purpose. یہ ایسے بچے ہوتے ہیں جو بغیر کسی مقصد کے کالج میں داخلہ لیتے ہیں، and they should left the college in the cold merciless world. اور اسی طرح ٹائم کا پاس کرنے کے بعد جو ہے وہ کالج کو چھوڑ دیتے ہیں، تو ہم ایسے بچوں سے بھی ہمیں بچنا چاہیے۔ Question number 9 جو ہے what should be the role of college dean? That is very most important question for our examination point of view. The college dean should be a like of a doctor. کالج کا جو ڈین ہوتا ہے وہ ڈاکٹر کی طرح ہوتا ہے۔ He should diagnose the cause of failure among the student. وہ جو ہے طالب علم کے درمیان جو فیل ہونے کا تناسب ہے اس کو وہ تشخیص کرے، دیکھے۔ then جو ہے in this way he can save the boy from the failure through foolishness, sickness and other some things which is hinder in the learning process. تو کالج کا جو ڈین ہوتا ہے وہ جو حقیقت جو ہے ایک باپ کی حیثیت رکھتا ہے اور اس کو جو ہے یہ ساری چیزیں دیکھنی ہیں کہ بچے کو کہاں کے پرابلم آ رہے ہیں۔ Question number 10, that is why is the proper cooperation needed between the teaching staff and the college doctor? کہ کالج ڈاکٹر اور ٹیچنگ سٹاف کے درمیان ایک تعاون کیوں ہونا چاہیے؟ It is necessary so that the boys are clinically examined regularly to maintain the physical and medical health. کہ کلاس کے اندر جو صحیح نہیں ہو رہی ہوتی، پڑھائی کا نظام اس کا نہیں چل رہا کسی بھی طالب علم کا کسی بیماری کی وجہ سے، اگر کالج کا استاد محترم ڈاکٹر کو یہ ساری چیز ڈسکس کرے تو اس طرح کی چیزیں سے کیا ہے کہ ناکامی ہونے سے پہلے ہی کیا کہ اس کا کچھ نہ کچھ کیا جا سکتا ہے، اور اس طرح ایک طالب علم جو ہے بیماری کی وجہ سے ناکام نہیں بلکہ کیا ہے کہ اس کا علاج کر کے اس کو پاس کروایا جا سکتا ہے۔ Question number 11 ہے what are the common diseases among the failure student? جو ناکام آنے والے طالب علم ہوتے ہیں ان کے اندر کامن کیا چیزیں ہو سکتی ہیں ناکامی کی؟ تو اسٹوڈنٹ ڈیزیز among the college student are tuberculosis ہے، بیڈ ٹانسل ہے، سلیپ سکنس ہے، پور ڈائجسٹنگ ہے، اور اس کے ساتھ نروس فارم آف مینٹل اینڈ ڈیفیکلٹیز، یہ ساری وہ بیماریاں جو اکثر طالب علموں کے اندر پائی جاتی ہیں، تو اس سے ہمیں ان کو پوائنٹ آؤٹ کرنا چاہیے اور دیکھنا چاہیے کہ یہ کیا کیا بیماریاں ہیں۔ Question number 12 ہے that is what is the heart rending spectral؟ کہ اس پورے سبق کے اندر ایک دل دکھا دینے والا واقعہ کون سا ہے؟ to see boy undergoing transfusion of blood، یعنی ایک بچہ ٹرانسفیوژن آف بلڈ کا مطلب یہ ہے کہ ایک بچہ جو ہے وہ رات کو 9 بجے سے لے کر صبح جو ہے 2 بجے تک جو ہے کام کرتا ہے اور اپنے ارننگ کما کے اپنی پڑھائی کی بیسک نیسیسٹی کو میٹ کرتا ہے، تو یہ ایسے ہے جیسے بلڈ ٹرانسفیوژن کے برابر ہے۔ تو اسی لیے ہمیں کالج کے جو ہے ڈین ہے جو پرنسپل ہے وہ اسکالرشپ اور اس طرح کی چیزیں جو ہے کر کے جو ہے ایسے بچوں کو جو ہے ناکامی سے بچایا جا سکتا ہے، اور یہ جو ہے چیزیں ہارٹ رینڈنگ ہے، اسپیکٹرلز ہے، ہارٹ رینڈنگ اسپیکٹرل ہے کہ ایک بچہ پڑھ بھی رہا ہے اور پوری رات جاب بھی کر رہا ہے، تو وہ ایکچولی جو ہے لرننگ بھی حاصل نہیں کر سکتا اور اچھی جاب بھی حاصل نہیں کر سکتا۔ The last question, can we help the students suffering from nervous habits? Nervous habit جو ہوتی ہیں بچوں کی جو ان کے اندر ڈیولپ ہو جاتی ہیں ان کو کوئی بھی ٹھیک نہیں کر سکتا جب تک وہ بچے خود نہ کریں۔ No, we cannot help the students suffering from the nervous habit. Nervous habit are not easy to uproot. ان چیزوں کو سیرے سے نکالنا، ختم کرنا، کیونکہ اس میں مکمل تبدیلی کی ضرورت ہوتی ہے، ایک عادات کی تبدیلی کی ضرورت ہوتی ہے۔ They cannot be eradicated by anyone but the only boy. صرف لڑکا اور اسٹوڈنٹ جو ہوتا ہے وہ اس کو ایریڈیکیٹ کر سکتا ہے، ختم کر سکتا ہے، اور اس کو کوئی بھی ختم نہیں کر سکتا کیونکہ اس کے اندر یہ ول پاور کا ہونا بڑا ضروری ہے، ادروائز نہیں ہو سکتا۔ Thank you so much for watching our channel ER Small Talk. I am Professor Abdurrahman. My number is over here. My name is over here. If you have any question regarding this lecture, you may also send me your message, and as well as you can also write me in comment box.
تھینک یو سو مچ فار واچنگ آور چینل، اور انشاءاللہ کل جو ہے ہم ایک نئے سبق کے ساتھ آپ کے سامنے پیش ہوں گے۔ اللہ حافظ، السلام علیکم۔